हे सूफ़िन ते साईं लतीफ़ सरकार भी लिखियो आहे। तो सूफ़िन के साईं खां गेड़ू साईं लतीफ़ लिखियो आहे। तो सूफ़िन के सूफ़ी शहर सभु में जे रगन में साह करे कान ॻाल्हिड़ी जा परूणे पसाह आहे ईअं गुनाह जा पोयां करे पधरी सूफ़ी लाकूफ़ी कोई न भांयसि केर मंझां मंझि विढ़े पधर न अथसि पेर जंहिंजो हिंसा वेर थिए हिमायती तंजो। साईं मां वरी लिखियो आहे त जेको सूफ़ी हुयो इनायत साईं ओॾों जो जेको लिखण वारो किताबु लिखे पियो मुंहिंजो त 162 पनो लिखी रखियो अथसि। त मां उन में सूफ़िन में लिखियो आहे, मूंखे त कोन अचे पियो, अनपढ़ियल आहियां। उन में मां लिखियो आहे त सूफ़िन खे साईं खां गेड़ू कपिड़ा गोदड़ी सोनो मिलियो ताज तमां खे तर्क कयऊं कयऊं पिरी ॾे परवाज़ वञी मिलिया महबूब सां थिया अलस्ती आवाज़ इश्क आला आहे अली बश्क चेके रिंद पढ़ण राज़ तू भी निवड़त सिख न्यात मिलई फैज़ फ़कीर चई सूफ़ी हलिया सफ़र ते तमा छॾियऊं तमामु नकी कावड़ कलूब में नकी हण न कंहिंसां हाम पीताऊं पीरीत जो को जानब वटां जाम मिलियो तंहिंखे महबूबनि वटां इलाही इनाम जेको न साईं जो हूंदो साम्हूं उहो सुखियो हूंदो सुम्हणो चई। सूफ़ी हलिया सफ़र ते तमा खे तर्क कयाऊं गुरूर खे गर्क अखर पढ़ियाऊं अलिफ जो विसारियऊं सभु वर्क ऐं नई मीम में न सम्झनि फेर फ़र्क़ु आलम अलाए छो अली बश्क चेरू आहे फितने ऐं फसाद मंझि गर्क इहो मर्दनि जो मर्क सफ़ा न आहे सूमरो चए। जे सूफ़ी सदाईं त सिर जो सांगो लाह घिरी पो इश्क जे आड़ा में जिते मोहबत मचाया मचे पई बाह मिठो न कजांइ मूरों सदको कजांइ साह फ़कीर अली बस जन रिझायो अलाह तओ नाचे तन खे। सूफ़िन सच सुञातो आहे आदम मंझि अलाह पंहिंजो वेठो पाण सूफ़िन सच सुञातो आहे आदम मंझि अलाह पंहिंजो वेठो पाण वन न करब वेझड़ो तूं सही पाण सुञाण सियाणो थी सम्झ कर कढ न कंहिंजी काण जंहिंजी सचनि साण रूह रिहाण उहो औखी न ॾिसंदो अली बजे सूफ़ी आहीं सच सुञाण कढ न तूं कंहिंजी काण तो में वेठो पंहिंजो पाण सूफ़ी आहीं सच सुञाण कढ न तूं कंहिंजी काण तो में वेठो पंहिंजो पाण तो में काबो तो में किबलो तो में मस्जिद तो में मंदर तो में गंगा तो में जमुना तो में खाजा तो में बाजा तो में वेठो पंहिंजो पाण फ़कीर अली बस तुंहिंजो साधन तुंहिंजे साण कढ न तूं कंहिंजी काण तुंहिंजो साधन तुंहिंजे साण। हे साईं लतीफ़ सरकार बि चयो पिया त मूंखे घटि में घटि 60 साल खां मथे थी विया आहे, मां पुराणो उस्ताद सुगड़ आहियां, पर शायदि साईं लतीफ़ जी चयो त क़दुर वारा कम थिया खुटा ख़रीदार हीरे मोती जी के सालिक रहनि सा